देखें वो के दुर्भाग्य नु कहा है माई मर गई जब विदेश जाता घर द्वार छोड़ के ऐसा सकेता में हो खब वहाँ के मन थोड़े लागत हो आज ना ना लेकिन देखी हो भगवान के महिमा बा तो जरा माई बारी वो माई के बारे में नहीं जाना ना जरा माई नहीं खी हाँ ऊ माई के बारे में जाना जैसे अब यहाँ सबसे पूछाई कि माई का है तो यहाँ सबके बता दे कहे कि माई के ममता पावे खातिर भगवान के भी जन्म लेवे के पड़ल हाँ उनको पता रहे कि जन्म ना लेम तो माई के ममता ना मिली कबो राम कबो कृष्ण अनेको रूप धारण कर कैले माई खातिर यही पर एगो गीत अरविंद भैया हम गाइले सब रउआल सब लगे बढ़ले न बा कि जकरा बुधावा से बढ़ के मिठाई नहीं थे बबलू भैया अरे बाटे हुआ भागा जकरा माई नहीं यहाँ के अच्छा समझी यहाँ के लागब सासाराम से वो माई के गीत पर पुरस्कार देते हैं सब है वो माई का आत्मा जहाँ हो भगवान आत्मा के सुख शांति दी अपन शरण में रखे हजारों हजार रुपया पुरस्कार माई का है अरविंद भैया अब बबुआ का हमें समझे के बा स्वामीनाथ चचा बनी हमार पुरस्कार दिले बनी नारायण जी सही बना के रखी रौरा अपन नाम बता ठीक ठीक कौला की कह रघुनाथ चचा बनी यहाँ के माई या बबुआ में अंतर समझे के बाबा लड़का छोट होला तो माई दूध भात दाल भात चाहे कि बबुआ खा लेवे लड़का ना खाला नमक भिखारी पसवान नरगदा बोलुआ नो गाय घाट बोलुआ पुरस्कार दिल बनी नारायण जी बना कर लड़का ना खाला ना तो माई वही दाल भात दूध भात के 5-6 जगह कह दिए चिड़ैया कर मैनिया कर गौरैया कर कबो चंदा मामा के देखिए जोनी देखिए मैंने कैसहू बबुआ खा ले वो माई है माई अब बबुआ कहाँ है माई पुरान हो गई बारी तबियत ठीक नहीं के कहतर कि बबुआ ना खाए तो बबुआ प्रयास नहीं करत कि माई खा लेवे कहतर कि छोड़ दस रोज के डरामा भइल बे कर अपने भूख लगी तो खा ले ये बबुआ हमरा राजकुमार भैया बनी पुरस्कार दिल बनी नारायण जी बना के दूध भात
सुशांत पासवान जी बानी पुरस्कार दिल बानी पूरा पासवान परिवार के भगवान बना कर एगो कहावत हो कि जहाँ दवाई काम ना करेला वहाँ माई के दुआ काम कर जाला विवेक जी पुरस्कार देके गई हाँ नारायण जी सही धन जन से भर के रख अरे बाटे हुआ भागा जता माई नाई वकील पासवान जी बानी बर्फ वाले कुल्फी वाले हैं वहाँ के वकील जी लेबर ओबर लगी तो कहबो में गो आइल झाल बजा कुल्फी बेचबे करेला दूसरा के ठेला भाड़ा पर ले लेबे सुन जाए के नहीं तो वकील भाई से संपर्क कर लिए सवेरे तोरा जाए के नहीं खे तोरा जाए कब नहीं खे हाय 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 रही रही माई के जावे अब हमरो बड़ी याद हो रही रही माई के अब हमरो बड़ी याद हो हल चलिया जी तो बात जनल उनके मुआले के बाद हो हल चलिया जी बात अरे विजय ऐसा
अरे बाटे हुआ भागा बाटे हुआ भागा जकरा माई नहीं थे बाटे हुआ भागा जकरा माई नहीं थे बाटे हुआ भागा जकरा धन के ही परिवार, धन के ही गांव आ धन के रौरा सब बने कि प्रसंग भी निमन से सुननी। हाँ। माई के गीत गौनी